छत्तीसगढ़ संगवारी हो, आज आ चुके हैं बहुत दिन बाद एक ठो नया व्लॉग में। तो आज हमन आहन घूमे ला पूरा, का बोलथे, कुकुर माकर सहित, पूरा वानर सेना सहित आहन। तो ये साइड है वानर सेना। अरे एती देखो, एती, ओए, अरे बे, एती देखो ना, व्लॉग बनात हूँ। तो एक बच्चा हमारे साथ आ चुके हैं। ये हमारे बच्चा आ चुके हैं एक जन। तो अभी एक ठो हावड़ा ब्रिज है, वो में चढ़ने वाला है। ये दे। और ये साइड है रानी सागर है। यहाँ चौपाटी के व्लॉग डाल चुके हूँ मैं, लेकिन अउ डालत हूँ, तो बने रहो। पूरा आज पूरा दोस्त मन साथ एंजॉय करे ला। पेपर के बाद, मतलब अपन पेपर खतम होए के बाद, 12वीं कंप्लीट होए के बाद, कंप्लीट नहीं होए खैर, लेकिन तो भी से हम समझ गए कि कंप्लीट होए करके। तो आ चुके ना हम चौपाटी में, पहली गे रहे ना। ऋषि, गिर जाबे भाई, गिर जाबे, गिर जाबे, गिर जाबे, मत कूद, गिर जाबे। ये हावड़ा ब्रिज से हमन अभी निकलत हन। तो संगवारी हो, मैं बोलत रहे हूँ, पहली गे रहे ना हमन कौन से रहे? पताल भैरवी। पताल भैरवी के बाद यहाँ हन, तो पताल भैरवी के व्लॉग नहीं डाले हूँ, बट एकरा डाला हूँ। तो ये डाहन है बड़े जन फोटो, ये देखो, बड़े जन फोटो, सब फोटो खाए वाले जात हैं। तो क्या बोलती कंपनी? तो आप मन कुछ बोलना चाहत हो एक आध झन? ए, फोटो शूट करने लायक। तो ये पूरा भागत है, चिल्ला रही है साले। तो संगवारी हो, आप मन बने रहो हमर व्लॉग में। तो बहुत दिन बाद व्लॉग अपलोड करूँ, काबर कि 12वीं चलत रिहिस, तेकर कारण अब 12वीं में पता नहीं पास हो गए, फेल हो गए। लेकिन वानर सेना की उटपटांग हरकतें यहाँ पर आप देख वानर सेना देख सकते हो। अबे, कहाँ? दिल्ली जा वाला? बे, पीछे डब्बा बन तो रे, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अरे कुछ तो बोलो रे साले, पब्लिक ला निराश मत करो ना भाई। होमराज कैसे एकदम तो आइटम नहीं आते अगर से भाई जंप करने वाला है यार। क्या है? नहीं, हम यहीं बना देते हैं। जैसे नाम तो खो जावे देख के ना, बने रहिए भाई, बता दे। अपन कोन मन आथे चौपाटी में, सबसे ज्यादा एक मन ये बहुत मस्ती करा थे, बहुत दिन बाद आए लेकिन इतना ग्रुप में। तो संगवारी हो, मतलब देखो आप मन ह कुकुर माकर टाइप से घूमत अपने अपन, कुछ खाए पिए कुछ पकड़ के आए नहीं है। ओए संगवारी हो, ये दे हवे चोखा वाले एक ठो। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, चलो मैं चलात हूँ, बैठ जाओ तुम। अरे ओए, बे लचान हो, एती आओ ना। चलाओ, ये में बैठो, ये में। तो हमार डोमेन भाई गरम है। पानी मारे, पानी पीहू का पानी? ये तो सेव वाटर। तो एक राउंड बैठ गए, एकदम थक चुके हैं एकर सेती। अब ले कुछ कहीं गाना वाना सुनाओ एक आध ठो। एक ठो का बोलते हैं, बोलते जी, बोलना, बोलना, बोलना है मैडम का डालूं। ए बेचारा ऋषि, कुछ बोलना चाहत हो आप मन के दाऊ जी? क्या कह रहा? ओ संगवारी, नी अमरा रे, नी अमरा। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, पूरा लबेरिया वाले मन बैठे हे। पूरा लबेरिया वाले मन बैठे हे यहाँ, एकदम मस्त। तो संगवारी हो, ये तरफ हे सूरजमुखी के पूरा बगीचा। तो आप मन ये देख सकते हो, मस्त लगत हे एकदम सूरजमुखी। ये दे सूरजमुखी पूरा बोआ हे। ये देखो, ओ टुरा मन जात हे चुराए बर सूरजमुखी। तो संगवारी हो, मन देखथो, साले मन ना इतना कमीना हे, भारी डिस्टर्ब कर, मत करो ना भाई डिस्टर्ब। ए मनीष, फालतू मत करना यार। ये टुरा ल देखो, एकदम प्रैक्टिस में हे, अगले साल शादी होने वाला हे टुरा के ना। अरे वाह। तो आप मन ला कैसे अनुभव होथे ये करके? का रे, देखो ना आप मन करके। तो कैसे फीलिंग कैसे आथे, फीलिंग कैसे आथे? इसीलिए बैठा ले। संगवारी हो, देख सकते हो, टुरा कैसे बहुत मस्ती करत हे। नहीं, करके दिखाओ, करके दिखाओ ना, करके दिखाओ ना। का चीज हरे? तो संगवारी हो, ये देख सकते हो, एक ठन ला तोड़ रहे टुरा झूल झूल के, साले। हाँ, अब ये टुरा मन हा कुकुर माकर असन थक के बैठ गए, एकदम लथर गए हे टुरा। तो कुछ बोलना चाहत हो दाऊ जी, आप मन कुछ तो बोलो। सब्सक्राइब कर दे। नहीं, बोलो ना, बोलो, सम्मान ही। तो अपन चैनल ला, कुछ हमारे चैनल के बारे में आप मन बोल सकते हो। तो संगवारी हो, देखो, ए टुरा कैसे करत हे। काय हालात का रास्ते यार। बने बने करो। ए, पैसा कमी नहीं हे टुरा करन। अरे, ये सर बिजनेसमैन, हमारे बिजनेसमैन साहब, कौन से बिजनेस करते हो आप? मन बताओ तो एक कनेक्ट थोड़ा वीडियो में। ए, संगवारी हो, टुरा, अबे बे बे भाई, पूरा पानी। तो संगवारी हो, ए टुरा the great खली बने बर आ चुके हे, लेकिन ऊंचा नहीं सकत हे। ले देख, के किलो के हवे? 7, 7.5। तो सब्बो कोई ट्राई कर लो एक घाव। हेलो, हटो ना, हटो ना, बच्चा ल ऊंचाने दे। अरे, बच्चे को गोद में ले, गोद में ले, गोद में ले इसको। तो संगवारी हो, ए टुरा ल ऊंचाए तक नहीं आथे आधा। अरे, बने बराबर ला धर ना रे। ओहो। तो ए टुरा आर्मी की तैयारी में लगे हे, बट पता नहीं कब लगही ए टुरा आर्मी में। हमर कका ल देखा तो कहाँ चढ़त, ये एकदम चोखा लगत हे साइड एकदम। तो संगवारी हो, ये देख ए टुरा एकदम बॉडी दिखात हे। ये तबियत बहुत। संगवारी हो, ये दे फिट टुरा मन कति जात हे। बिल्कुल, ये हौसला में कर रहे हैं पास में। वाह, टुरा ला देख भारी। अरे, कहाँ पसीना निकल चुका है। तो संगवारी हो, ये गुलाब फूल, एकदम पूरा ये वाले मन आथे ना, लबेरिया वाले मन, तेकर सेती इहाँ गुलाब फूल ला बो दे हे, ताकि कोई ला कहीं जाए ला मत पड़े, ऐसे करके। वो आप मन ये देख सकते हो, ये दे, वो मन कैसे करत हे एकदम से। हाँ ना, एकदम हरामी हे। अरे, वो नानचुन लइका ल देखो। अरे, एती ला घुस अउ एती ला निकल। वाह। तो संगवारी, ये झूला अपने आप झूलत हे, मैं बैठ जाथों नीचे यार, बड़ जन हो। एकदम मस्त आनंद वाला फीलिंग आइस। वो हाथ देख तो मन कैसे करत हे, कैसे करत हो रे? तो संगवारी हो, ये साइड हे पूरा झूला ही झूला, लेकिन यहाँ ना पूरा ऐसे तैसे कट रही है ये चौपाटी के। अरे टुरा मन ला देखो कैसे झूलत हे, एकदम ये जिसुट्टा टाइप से। अरे हाँ, अच्छा, आत हूँ, आत हूँ, आत हूँ। संगवारी हो, ये देख सकते हो, टुरा मन बहुत होशियारी मारत हे, लेकिन एको झन के बॉडी ठिकाना में नहीं है पूरा। वो कर चुके हैं। ओ, ये टुरा मन कैसे करत देखो। अरे, ऐसने मत कर रे। तो ये तरफ से पूरा दिखत हे, एक नंबर। वो तरफ भी है, ये का बोलथे, सूरजमुखी के फूल, मतलब खेती करे हे साइड। और ये तरफ पूरा दिखत चौपाटी के नज़ारा, इतना मस्त लगत हे संगवारी। तो हमन हा यहीं आ हन पेपर के बाद सीधा घूमे ला। बहुत दिन हो गए कहीं घूमे नहीं गए करके यहीं आ हन हमन। एकदम धूप है, लेकिन का बताऊं। तो संगवारी हो, अब जात हन घर। अबे, अरे फोटो वोटो खींच लो, फोटो वोटो। इधर तरफ लोग घूमबो, फिर चलबो अपन अपन घर खा पी के। एकदम मस्त ये साइड लगत हे, लेकिन अरे गोगो, एकदम चोखा लगत आज, मस्त लगत हे। सब्बो कोई आ हन मस्त साथ में। तो अब जात हन घर, एक ठो है, नीच जाओ, कहा थे, चल रे, चल, चल, चल। क्या बोल दी कंपनी? अरे आराम से रे, आराम से, कूदो कादो मत। तो संगवारी हो, एक बार देखा तो सागर भाई के भौजी यहाँ देखे तो एकदम उदास तो संगवारी हो, कचरा के है, विकास लाल है, इसमें पूरा। This is company of Indian and Malaysia. Indian country. I'm brand ambassador of हाँ, वहाँ भी जाओगे ना? उर्जा पार्क। तो एकर बाद जाबो कहाँ, उर्जा पार्क, 10 रुपया है, ज़्यादा नहीं। अरे एकदम चलो रे, उर्जा पार्क। के डौका लगा देख रहा। तो संगवारी हो, ये देख, टुरा मन कैसे कुकुर माकर कस जात हे एकदम। और ये साइड है वो बोट, सब बोटिंग करत मस्त। कैमरा बड़ हालत होही मोर, काबर चलत हो ना, तेकर सेती थोड़ा सा दिक्कत जात हे। ये तरफ है रानी सागर है, ये तरफ तालाब है, एकदम चोखा वाले। और ये देख, मैं एकदम वो बन गया हूँ, का बोलते हैं, एकदम किसान टाइप से लगत हूँ। चश्मा वश्मा निकाल दूँ ना तो एकदम, और देख एकदम पसीना पसीना हो गया। तो ऐसे कर दे, हाँ, नहीं काम दूँ अभी, फिर जाबो वो साइड, एकर बाद देखथन अउ का का है। तो संगवारी हो, ये साइड नहीं घूमन कहाथे, लेकिन अब जाबो घर, पहले मुँह कान धो लेथन, मुँह कान धोए बर जात हूँ। तो मुँह कान धो लेथन, तेकर बाद निकलबो अपन बाहर में। सही बात। भाई निकल तो सही, कनेक्शन कर। तो संगवारी हो, आज के व्लॉग में बस इतना ही। तो मिलथन आप मन ला नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।